सब बाहण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। अर भाई, एक कथा सुणाऊँ हूँ, जो है धन्ना जाट की। धन्ना जाट एक छोटा सा बाळक था। अर कथा हो रही थी, कोई संत आ रहे थे, महात्मा करण आ रहे थे, संत भी कथा कर रहे थे बैठे हुए। अर भाई, रोज की रोज वह बैठ के, मतलब, प्रतिमा ले रहे थे भगवान की, कृष्ण जियां की, सालिग्राम ले रहे थे। वो सालिग्राम धर के उस पै चौकी पै, चौकी सजा दें थे। पहले चौळां की चौकी बणांदे, फेर ऊपर हल्दी का, मतलब, उसनै चौकी सुथरी ढाळ सजांदे, फूल फाल बिछांदे अर वो कपड़ा लत्ता बिछांदे उस पै। बिछा बिछू के फेर उस पै सालिग्राम नै नुहा के, चंदन का लेप लगा के, अर वो का इत्र लगा के, अर उस पै फूल चढ़ा के, अर उस पै बिठा के, अर जब उसकी कथा करया करदे, वो कथा करदे तो फेर उसनै, वो धन्ना जाट था, वो छोटा ही बाळक था, होगा कोई 4-5 साल का बाळक, छोटा ही था। तो धन्ना भी रोज जाया करदा, अपणे माँ बाबू गेल्या सुणाया करदा। जब वो कथा पूरी होगी, कई दिन ताईं चाली, तो वा कथा पूरी होगी। पूरी होणे के बाद फेर वो धन्ना जाट, वो पंडित था, जो साधु था, संत, वो उसनै ठा कर अपणी झोळी में घालण लग गया। कहण लग गया, "नहीं, नहीं, मैं तो इसनै ल्यूँगा, इस साल के है यू भगवान जी ज्यूकर ठाकुर जी कहा करदे पहले, इब्बी भी कह दें ठाकुर जी, ठाकुर जी नै ल्यूँगा मैं तो, मैं तो ठाकुर जी नै छोड़दा कोनी, मैं तो ठाकुर जी ल्यूँगा।" भी और काके ताऊ भी थे, माँ भी थी, बाबू भी था, सारे समझांदे, "भाई, तू के करेगा, यू तो बामण है, तू बता के करेगा, तू के करेगा?" वो मान्या कोनी, कहण लग्या, "मैं तो लेके मानूंगा।" तो उसनै के करया, जो कथा सुणा रहे थे वो पंडित, तो उसनै वो सिलबट्टे का होया करै, ऊपरला पत्थर नहीं होवै है जो घिसण का, वो ऊपरला पत्थर ठा के अर वो धो धा कर वो चीकणा करके, उसका चीकणा ला के अर वो उस पै धर दिया ऊपर चौकी पै, उस तै ऊपर फट्टा लाकर उस पै धर दिया अर उस पै भी फूल चढ़ा दिया। कहण लाग्या, "भाई, यू बड्डा ठाकुर जी है, यू छोटा ठाकुर जी है, बता तू ठाकुर जी कुण सा लेगा?" कहण लाग्या, "मैं तो यू छोटा ही ठाकुर जी ल्यूँगा।" कहण लाग्या, "भाई, छोटे ठाकुर का तू के करेगा, तू बड्डा ठाकुर ले ले ना, छोटे ठाकुर में तो कुछ नहीं।" कहण लाग्या, "हाँ, मैं तो बड्डा ठाकुर ल्यूँगा, छोटे ठाकुर क्यूँ ल्यूँ मैं?" उसका आगी जी में किते, तो उसनै बड्डा ठाकुर ले लिया। वो सिलबट्टा था, सिलबट्टे का पत्थर होया करै जो ऊपर का, तो उसनै वो ले लिया, ल्या कर नै अपणे घरां बैठा दिया। धर कर नै कहण लाग्या माँ तै, "माँ, तू मेरी खातर इसका सामान ल्या दे, जो मैं इस तै वो करूँगा, पूजा करूँगा इसकी।" कहण लगे, "बेटी, कोई बात नहीं, तेरे पापा आवैगा, वो पै मंगा दूँगी मैं, तड़कै मंगाऊँगी।" वो तड़की होगी, तड़की की वो कहण लगा, "ये मंगाया नहीं।" फेर वो सांझ नै लिया होगा, वो सांझ चली गई, तड़का चल्या गया, सांझ चली गई। फेर वा कहण लगी, "क्यां तै, तेरा ठाकुर है, तू आप्पो ल्या, मन्नै के ठेका तेरा, आप्पो कर ले अपणा जो कुछ करदा हो।" मानदा ए कोनी जमा। उन्नै सोची, आ ज्यागा यू बहकाई में। जब उसकै जिसकै धुन चढ़ जा है, चाहे कोई छोटा हो, चाहे कोई बड़ा हो, इसमें जिसकै मन में बस जा है भगवान, उसनै कुण काढणिया है? उन्नै कोई नहीं काढ सकदा, ना उसनै कोई रोके तो रोक सकदा। ले फूल खिल रहे थे, ओड़े को अपणा फूल तोड़ ल्याया। पहले तो उसनै फट्टा बिछाया, फट्टा बिछा के फेर उसनै वो जो सालिग्राम बणा रहा था, वो ठाकुर जी बणा रहा था, उसनै नुहाया, पाणी में नुहाया, नलका लाग रहा था, तो उस नलके पर नुहा के अर उस पर बिठाया। फेर अपणे ईंट पड़ी थी, ईंट का रोगन, वो उन्नै सोची लाल लाल उसका भी उसाए ला रख्या था चंदन, तो यू भी इसाए होगा। उन्नै तो रगड़ी वा ईंट, रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के, वो कति जमा सही बणा कर उसका माथे का न्यू ला दिया उसका तो चंदन, ईंट का ही ला दिया उसका तो चंदन, ईंट का ला दिया तो फिर टीका तो ला दिया। फेर फूल ल्या के फूल चढ़ा दिए। अले पर्दा कर देवै अर उस पै जब उसकी माँ उस तै रोटी कहवै के रोटी खा ले बेटा, उसनै ठा के रोटियां कान्या उस तै लेके अपणी माँ पै रोटी उस ठाकुर कान्या सरका दे, कहण लग्या, "तू खा ले पहले, मैं फेर बाद में खा ल्यूँगा।" फेर उन न्यू ध्यान कोनी देवै था कि भाई यू इसनै कुछ खाया है कि नहीं खाया। उन्नै सोची न्यू ए खा लिया होगा, ले आधा की नै खा लिया होगा। कहण लग्या, "मेरी माँ जो मैं आधे में छोड़ दूँ तो जूठा छोड़ूँ तो मेरी माँ मन्नै पीटै है, तो तेरा के इलाज है, तू भी बता दे, फेर तू भी पिटेगा कि ना पिटेगा?" तो मैं फिर भी नहीं कुछ कहंदा, फिर भी तू मेरा दोस्त है, मैं तेरा दोस्त, तू मेरा दोस्त है। अर मैं नी कुछ कहंदा फिर, लेकिन तू इसने जूठा ना छोड़्या करै, सारा खाया करै। तो बाजरे की रोटी थी अर घी था अच्छा, पहले घी दूध का खाणा ज्यादा था, दही था, दूध था अर गुड़ शक्कर था, इसे का भोग लाग्या करदा, खाया करदे सब। तो वो खाण लाग गया, वो खांदा, उसकी जूठी छोड़ी हुई वो खांदा। उन्नै 5-4 दिन तो देख्या, फेर कहण लाग गया, और थोड़ा ऊपर सी ना हो गया, वो 5-6 साल का हो गया, 6-7 का, कहण लाग गया उसका बाप, भाई गऊ चरा के ल्याया कर। तो वो बोल्या, एक दिन जिद कर गया, कहण लाग गया, मन्नै नी बेरा, तू इसनै आज पूरा खा, आज तू नी खाओगा तो मैं भी नी खाऊंगा, जब तू खाओगा तो मैं खाऊंगा, ना तो मैं खाऊं कोनी। तो धर दिया, धर दिया तो उसने तो कोनी खाया, नी खाया तो मैं ठा कर रोटी लपेट कर न्यू की न्यू, अब गां बंध री थी, गां नै दे आया। फेर आगले दिन फेर दी उसकी माँ नै रोटी, ले बेटा रोटी खा ले। उन्नै फेर भी नी खाई, उन्नै ठाकुर तै दे दी, ठाकुर नै फेर नी खाई, उन्नै फेर लपेट के गाय तै दे आंदा। वो 3 दिन लगातार चल्या, कहण लाग्या, भूखा भी मर गया, तू नी खाओगा तो मैं भी नी खाऊंगा, मैं भी मरूंगा फेर, मैं भी बचण आले काम कोनी, मैं तो मरूंगा फेर, मैं खाऊंगा कोन्या। तो ठाकुर नै सोची अक भाई यू तो बाळक है, अर बाळक तो बहुत हठी होवै है, अर भाई इसकी तो हठ पूरी करणी पड़ेगी। वो तो बाळक के रूप में उतर आया, उतर आया तो आकै नै उसनै तो धर कर रोटी पर्दा ला लिया। पर्दा लांदा लांदा लाया तो उसनै वो छोटा सा ठाकुर जी उतर आया, कृष्ण जी उतर आए उड़ै, उतर आए तो उस्से के साथ से के तो रोटी खाण लाग गया। रोटी खावै अर वो आंगली धसगी जुकर घी में, उन्नै चाटै न्यू चुस चुस करै। तो उन्नै सोची, आज तो कुण खा रह्या है यू, कुण आंगलियां नै चाट रह्या है, समझ में नी आई। उठ के ऊपर देख्या ठा के, वो बैठ्या उड़ै, कहण लाग्या, तो फंस गया, आज तो तू खाण लाग रह्या है, नहीं खावै तो आज मैं थोड़ा खाण आला था, मैं भी नहीं खाऊंगा, तू नहीं खांदा तो। तू खाओगा तो मैं खाऊंगा। कहण लाग्या, आज दोनों खावांगे। दोनों जणे बैठ गए, वो भी बैठ गया और वो भी बैठ गया, दोनों बैठ कर लाग गए खाण। खाण लाग गए तो घी चोखा धरै थी उसकी माँ, पहले घी ए दूध का ज्यादा खाणा था, तो घी में आंगली धसा our new खावै, चपेट चपेट कै जमा चुस चुस कै खावै उन्नै। कहण लाग्या, बहुत दिन हो गए खांद्या नै। वो गां चराण जांदे, कहण लाग्या, चाल मेरी गेल चाल। उस पत्थर नै ठाकर अपणे झोले में घाल लेंदा, रोटी घाल लेंदा, बाजरे की रोटी होया करदी। पहले गेहूं तो घाटे होया करदे, बाजरे की, ज्वार की, मक्की की, इनकी और चीजां की रोटी ज्यादा होया करदी। घाल लेंदा तो लेकर चल पड़्या। तो जंगल में जाकर बैठ कर दोनों जणे उड़ै रोटी खांदे अर खेलदे, खूब खेलदे। जुकर भी बाळक आपस में खेल्या करै, प्यार तै, प्रेम तै खूब खेलदे। कदे वो उसकी पद्दा बैठदा, कदे उसकी पद्दा बैठदा, कदे भाई कुकरी खेलदे, कदे क्यूकरी खेलदे, वहाँ खेल्या ए जांदे। तो कहण लाग्या ठाकुर, बोल्या, भाई मैं रोज तू मेरी पूजा करै, नुहावै तू मन्नै खां, अर तू रोज मेरै तिलक लावै खां, अर फेर बोल्या, मैं के दूँ तन्नै बदले में, मेरै तो कुछ भी नहीं, मन्नै भी कुछ काम दे दे, मैं भी तेरा कुछ काम कर दूंगा। कहण लाग्या, तू के काम करेगा मेरा, रहण दे, तू कुछ ना करै तू, मैं तो तेरी पूजा कर लूंगा, वही बतेरी। कि ना भाई, कुछ काम करवा, तू मेरे पे के करवाओगा? काम के करवाऊंगा, मेरा तो भाई जुम्मा ये गां चराणी है, ये गां चरवा दे बस, और के करणा है। अक ठीक है, तू तो मजे तै सो जा, अर मैं तेरी गां चराऊंगा। अक ठीक है। कहण लाग्या, आड़ै कड़ै सोऊंगा, मैं घरां ए चल्या जाऊंगा। हाँ, घरां ए चल्या जा तू, मैं जब टाइम हुआ जब आ जाइए। अक ठीक है। जाकै सो गया, सो गया तो वो तो जाकै सो गया। अर वो उस दिन जिस जो कथा करै था, वो कथा आला बामण आ गया। कहण लाग्या वो संत, कहण लाग्या, बोल्या, ओ धन्ना खां, के हाल है इब तेरा? अक हाल के, मेरा तो बढ़िया हाल चल रहा है। अक बढ़िया चल रहा है? हाँ। अक तेरा ठाकुर कित सै? बोल्या, ठाकुर तो, बोल्या, ओड़ै गां चराण जा रहा है। हाँ, गां चराण जा रहा है? हाँ। अर तू? बोल्या, मैं घरां हूँ। बोल्या, फेर और के काम चल रहा है? बोल्या, सही चल रहा है, वो मेरी गां चरा ल्यावै है, मैं उसका भोग ला द्यूँ हूँ, नुहा द्यूँ हूँ, धुआ द्यूँ हूँ बस। बोल्या, और मन्नै के करवाणा है? अक बोल्या, सच्ची में? हाँ, सच्ची में। कहण लगे, उसनै तो सारी बात, एक एक बात बताई भी, हम तो न्यू खेलै हैं, न्यू कूदै हैं भाई, हम तो न्यू गां चरावै हैं, न्यू नुहाऊँ, न्यू खुआऊँ हूँ, अर भाई उन्नै तो सारी ये बात बता दी। सोची, इतनी बात तो बाळक झूठ तो नहीं बोल सकता, ये तो बात सच है। और उसका बाबू बोल्या और उसकी माँ बोली, ना महाराज, यो तो ऊँ ए कर रहा है, इन्नै के बेरा, यो तो बाळक है। अक बाळक तो है पर लेकिन इसकी कोई बात झूठी नी लागदी मन्नै, एक भी बात इसकी झूठी नी लागदी मन्नै। अक कदे झूठ बोलदा हो, झूठी नी लागदी। अक झूठी नी लागदी तो तू देख लिए फेर। कहण लाग्या, कित चरावै तेरी गां, कित है ठाकुर? अक ओ रह्या उड़ै जंगळां में। चल्या गया, वो गां धोरै खड़्या। कहण लाग्या, कित है ठाकुर? अक ओ खड़्या गां धोरै। अक गां धोरै खड़्या कहाँ, मन्नै तो कोनी दिखदा। अक तन्नै ना दिखै, मन्नै दिखण लाग रह्या। वो गया उसके धोरै, कहण लाग्या अक बोल्या, ठाकुर, अक हाँ, तू इसनै भगत नै क्यां तै नी देखदा? अक बोल्या, यो मेरा गुरु है। अक तेरा गुरु है? अक तेरा गुरु क्यूकर होया? अक बोल्या, इसके जरिए तै तो तू मन्नै मिल्या, ना क्यां नै मिलदा, तो इसकी वजह तै मिल्या तू मन्नै। अक इसकी वजह तै मिल्या? अक हाँ, तू इसनै दर्शन दे दे, तू इसनै दिख ज्या। अर ना भाई, मैं तो तन्नै दिखूंगा, तू ए करै मेरी सेवा, अर मैं नी दिखदा किसे नै भी। अक ना, मन्नै नी बेरा, तू इसनै दिख, दिखणा पड़ेगा तन्नै। फेर उसके कहे सुणे तै उसनै, जब उस ठाकुर जी तै, फेर उसनै ठाकुर जी तै कह्या इतना सारा, जब उस बामण तै फेर उसनै संत तै दर्शन दिए। दर्शन देणे के बाद कहण लाग्या, धन्य है, धन्य धन्य तू धन्ना जाट। उसके पाँव पकड़ लिए, बच्चे के पाँव पकड़ कर खूब रोया। कहण लाग्या, मैं तो इतने वो करूँ, मैं घमंडी, मैं निकम्मा, मैं बेकार, मैं नीच, मैं घटिया, अर तू इतना अच्छा, अक भाई तन्नै तो नकली पत्थर में तै अर तन्नै भगवान प्रगट कर लिए, अर मैं असली ले रहा, मेरे पर जब भी प्रगट कोनी होए। अर तू तो धन्ना, बहुत बहुत धन्यवाद तेरा, अर इतना तन्नै मेरे तै भगवान मिलवा दिया। अर मन्नै तो कदे सपने में भी नी सोची थी कि मन्नै भगवान मिल जाएंगे, अर लेकिन तन्नै तो मेरे भगवान के दर्शन करवा दिए, तो बहुत बड्डा भगत है। उसने तो उसका नाम कथाओं में छाप दिया, रोशन हो गया। जो भी साधु संत आंदे, सीधे पूछदे, भाई धन्ना जाट कड़ै है, धन्ना, धन्ना कित है धन्ना? वो बाळक तै मिलदे। फेर वो धन्ना सहज सहज बड़ा हो गया। भी फेर आगे की कहाणी तो फेर आगे होएगी, भतेरी होगी या तो। भी इस तरियां बाळक में, बाळक के दर्शन, भगवान नै भी बाळक बण के दर्शन दे दिए। भाई धन्ना जाट की तरियां भाई भगत बणना चाहिए। सबके भीतर में, हृदय में भी प्रेम भावना जरूर होणी चाहिए। जिसके भीतर में प्रेम होवै है, प्रेम के बिना तो देख कोई भी नहीं होंदा। प्रेम होगा तो सारी चीज होंगी। प्रेम तो जरूर करना चाहिए भाई। करो तो किस तै करो? भगवान तै करो। परिवार तै तो सब करें हैं, लेकिन भगवान तै तो भाई कोई कोई करें हैं। भाई करना सब नै चाहिए। भाई इस तै भाई कुछ सीख भी लेणी चाहिए। भाई सीख लियो, देखियो, सुणियो, समझियो। भाई सब भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम।